नींद के कमी एगो आम स्वास्थ्य समस्या हा, लेकिन अक्सर अनदेखी कईल जाला। जवना के शिकायत हमनी के लोग के सुनतानी। एक समय में नींद के एगो निष्क्रिय चरण मानल जात रहे, जवना में शरीर अवूरी दिमाग दिन के गतिविधि से आराम करेला। लेकिन वैज्ञानिक के कहनाम बा कि दिमाग पूरा नींद के चक्र में अलग अलग पैटर्न के गतिविधि से गुजरेला, अवूरी यहाँ तक कि हमनी के नींद में रहला पर कबो ज्यादा सक्रिय होखेला। वयस्क लोग में नींद के कमी के आम तौर पर कम समय के नींद प्रति रात 7 से 8 घंटा से कम कहल जाला। दिन में नींद आवे, उदास मूड, अवूरी खराब याददाश्त नींद के कमी के कुछ लक्षण हा। शरीर के सही कामकाज अवूरी स्वास्थ्य के बनावे राखे खाती हमनी के नींद के जरूरत होखेला। असल में हमनी के हर रात अपना तन अवूरी दिमाग के बहाल करे के साधन के रूप में सुतत रहेनी। नींद के कमी के 2 कारण, एक जीवन शैली व्यावसायिक जैसे कि पाली के नौकरी, लंबा समय तक काम के समय, अनियमित नींद के समय, जेट लैग आदि। 2 नींद के विकार जैसे कि अनिद्रा, नींद में सांस लेवे में विकार आदि। नींद के कमी से हमनी के स्वास्थ्य पर कैसन असर पड़ेला। आंकड़ा साबित करता कि नींद के कमी के चलते एक मोटापा, जब आदमी 7 घंटा से कम सुतेला तो ओकरा मोटापा ज्यादा होखे के प्रवृत्ति होखेला। दरअसल नींद के अवधि जितना कम होई उतने मोटापा उतने ज्यादा होई। 2 मधुमेह अवूरी ग्लूकोज सहनशीलता में कमी 5 घंटा चाहे ओकरा से कम समय तक सुते वाला लोग में मधुमेह के खतरा ज्यादा होखेला। 3 हृदय रोग अवूरी उच्च रक्तचाप, नींद के कमी अवूरी नींद के शिकायत, दिल के दौरा अवूरी स्ट्रोक से जुड़ल बा। एकरा खातिर जिम्मेदार स्थिति हाई ब्लड प्रेशर, सिंपैथेटिक हाइपर एक्टिविटी भाग ग्लूकोज टॉलरेंस में कमी हो सकेला। 4 चिंता अवसाद अवूरी शराब के सेवन, नींद के कमी के मूड अवूरी व्यवहार पर प्रतिकूल प्रभाव से जुड़ल बा। नींद में बहुत कमी आवे वाला वयस्क लोग में मानसिक परेशानी, अवसाद, चिंता अवूरी शराब के सेवन के लक्षण के रिपोर्ट मिलेला। यहाँ हमनी के देख ले बानी जा कि नींद के बढ़िया अवधि केतना जरूरी बा। याद राखी कि अधिका समय ले सुते के चाही, भा बीच में छोट झपकी लेबे के चाही, 2 घंटा से अधिका ना। आशा बा कि वीडियो रौरा सभे के मददगार रहेल। एह तरह के औरी वीडियो खातिर मेडविकी चैनल पर हमनी के वीडियो देखत रही। हमनी के चैनल मेडविकी के लाइक आ सब्सक्राइब करे के मत भूली।